किया के मैला लाटन पा बटन दबाई दे ना भाई यादव भैया के जाने तनी सही बात बा कि ना सही बात बानू तो हम चाहत नहीं देखिए अगर कलाकार होके अगर लोग के इतना सेवा कर सकता नहीं बात बरो लोग सही प्रोग्राम चैनल में तई वीडियो में खुशी का कर बड़ी तई वीडियो में सारा प्यार दीजिए और चैनल को सब्सक्राइब करिए। हम एक लाइन में गा के कम जानत हो का किया के मैला लाटन पा आ बटन दबाई दिए ना किया के मैला लाटन पा अरे बटन दबाई दिए ना किया के माई भैया खेसारी के जिताई दिए ना किया के माई लाला झुमका वाला जो आप कल परसों रात में बजा रहे थे किया के माई भैया से दूल्हन के जिताई दिए ना भैया खेसारी के जिताई दिए तारीख के वोट पड़ी और ईवीएम जो बटन बाटे ओ पे नाम आई शत्रुघ्न यादव लेकिन खेसारी भैया के फोटो रही क्रमांक संख्या 2 रहुआ सबके वही पर बटन दबावे पा और बड़ी सुंदर सुंदर गीत सुनैनी हमारे बहुत ही अच्छा दोस्त रोशन रही जी बहुत प्यारा प्यारा गीत सुनैनी है आप और अभी हमने साथे भी गावल जाई लेकिन हम कहम कि अभी बहुत सारा कलाकार आए खातिर बाकी बने हमारे अनुपमा देवी आई हमारे खेसारी भैया भी आए ता देखी छपरा के धरती पे आइल बनी लेकिन जो सा जुनून तनी और होके के चाहिए जैसे रुआ हर काम में दनी जा त तनी हाला करके बताई जा कि जिताए बानू भैया के जिताए के बानू बस ये जो सा जुनून रहे के चाहिए आ जीतला के बाद हमने फिर आई जाई जा आप सबके फरमाइश जोन होई सब पूरा करे खातिर आ जवन भी वादा भइल बटे हमहू एगो छोट बहिन है तो हमू भैया की तरफ से आप सबसे यही आग्रह करम गुहार लगाएं जितना भी माता बहन बानी जा एक बार जरूर मौका दी जा हमरा खेसारी भैया के और मौका दे के देखी तमाम लोग के रुआ देनी मौका और 10-15 मिनट में भैया पहुंचे वाला बानी आप सबके बीच में तमाम लोग के रुआ इतना दिन से मौका देता नहीं जानू तो भैया के मौका दी जा और आज तक रुआ सोशल मीडिया के माध्यम से देखा तो कब तमाम जहाँ भी कहीं भी अगर सेवा के मौका कहीं भी मिलेला तो सबसे पहले खेसारी भी हो जा खड़ा होने तो भैया के लाज रखे बा हम सब कलाकारन के लाज रखे बा अगर जाइल बनी जा एक बार हमारे साथ कह कि अगे मैला लाटन पा बटन दबाई दे अगे भैया खेसारी के जिताई दे
हेलो थोड़ा वोकल के और उठा दे। और सबसे पहले ये छपरा सारण के सम्मानित जनता सबके जितना भी हमार माता बहन लोग आइल बनी जा, चाहे हमारे चाचा भाई लोग बनी, सब कोई के हम यही जैसे मंच के माध्यम से पैर छू के प्रणाम करतानी। एक बार हाला का क्या अपन आशीर्वाद दे दीजा। और आज हम सब कलाकार है जो उपस्थित बैल बनी जा अपना बड़ भैया खेसारी लाल यादव भैया के चुनाव प्रचार। भैया ये माइक छोड़ा थोड़ा देख लीजिए। और आप सबसे एगो उम्मीद लेके आइल बनी जा, जितना भी कलाकार बनी जाए एगो उम्मीद लेके आइल बनी जा आप सबके प्यार पावे खातिर। और आप सबसे हाथ जोड़ के ही निहोरा करतनी कि आप सब हमरा खेसारी भैया के यानी कि शत्रुघ्न लाल यादव भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जाए। क्योंकि भैया एगो ऐसा इंसान है कि हर माता बहन के इज्जत और सम्मान करे नहीं। और ऐजा कुछ हमार माता बहन लोग भी आइल बानी जा, आप सबके भी मैं ऐजा से पैर छू के प्रणाम करतनी। और भैया हमेशा माता बहन के सम्मान कैले बानी। और आप सबसे वादा भी कैले बानी कि अगर भैया जीतम तो कोनो भी बहन बेटी के बियाह शादी पैसा के वजह से तो ना रुक सकेला, चाहे और भी कोनो भी बाधा से ना रुक सके। जब भैया अगर हमार जीत जाइए तो हम दावा के साथ बोलतनी काहे कि हमू के बहुत प्यार मिलल बा, एगो छोट बहन के प्यार सम्मान मिलल बा अपना खेसारी भैया से। तो एगो औरत ही औरत के दर्द समझ सकेली। और ये हम दावा के साथ बोल सकतनी कि हमारे खेसारी भैया जवन वादा करेनी वो पूरा भी करेनी। काहे कि आप सब सोशल मीडिया के माध्यम से देख सकतनी तमाम तरीका के भैया हमेशा सबकर मदद करत रहिले। और गाना बजाना तो बात के बात बा, कलाकारी क्षेत्र देखी अलग बाटे। और कहीं ना कहीं कलाकारी के वजह से ही आप खेसारी लाल यादव भैया के जानतनी। सही बात बा कि ना? सही बात बानू। तो हम चाहतनी देखिए अगर कलाकार होके अगर लोग के इतना सेवा कर सकतनी तो आप सबके बेटा बन के आप सबके भाई बन के सेवा ना करब नू। ये तो सोचे वाली बात बा, क्योंकि कहला से थोड़ी होला। जब वो एगो कलाकार होके समाज में हमेशा सेवा खातिर सबसे पहले हाथ बढ़ाइले तारुआ सबके बेटा बन के आज खड़ा भइल बनी आप सबके सामने। हमार चंदा भाभी आंचल फैलाओ तनी। तो हम चाहब कि आप सबसे एगो छोट बहन के आग्रह बाटे, हमू आप सबके बहन बेटी ही हैं। और भैया से हमेशा एगो बहन बेटी के सम्मान मिलल बाटे। तो हम जितना भी माता बहन बानी भैया चाचा लोग बानी सबसे यह कहम कि खेसारी भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जा। क्रमांक संख्या 2 बाटे ओपे जाके लालटेन छाप पर ही बटन दबाई जा। तमाम हमार गार्जियन लोग जब मंच पे उपस्थित बानी जा, हमार अखिलेश कश्यप सर बानी, संजय भैया बानी, कृष्णा बेदर्दी सर बानी, पैर छू के प्रणाम करतनी, नितेश भैया बानी, सभे बाटे।